ओला मैं मनावँव। जरा ना मनावँव हो राम, जरा ना मनावँव हो राम। ए रमई के लाला बजरंग, तोला मैं मनावँव। गणपति गणराज सुमरनी तोरे। बलि सुमरनी तोला हो राम, बलि सुमरनी तोला हो राम। सुमरनी तोला हो राम, बलि सुमरनी तोला हो राम। सुमरनी तोरे गणपति गणराज, बलि सुमरनी तोरे हो राम। रामा भजो ना सिया, रामा भजो ना सिया, रामा भजो ना सिया। सिया राम राम राम, सिया राम राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम। राम राम सीताराम। राम राम सीताराम। जम्मो बर या जम्मो ला समरसता संचालक गुरुजी के टोली में सादर धन्यवाद। राम राम सीताराम। सब जग जननी। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम, सिया। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम, सिया। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, राम, सिया। सिया राम मैं सब जग जानी, और परम राम जोड़ी जुग। ए भाव ला लेके दाई हो, आज जेन कथा प्रसंग में रखे बर जावत हस, वो भगवान शंकर अउ माता पार्वती के संवाद के आज हमर दाई मन के बिकट चलत हे। बाकी सब समस्या मन में हजारों छल बहिनी, त कइसे होही ये समस्या? भगवान शंकर अउ माता पार्वती के बीच के संवाद, जेला मैं कथा के रूप में रखे बर बाबा सियाराम। बिल्कुल ध्यान लगा के सुनना है। राम राम सीताराम। हमर सादा मंडली आई हो, सादा मंडली ला मन, चित्त अउ बुद्धि, ये तीन ठन लगा के सुने लागथे। झांकी मंडली वाला झांकी मंडली ह देखे के अउ सादा मंडली ह सुने के, है ना? बिल्कुल कंसंट्रेशन बने रहना चाहिए। एक ध्यान लगा के सुनो, बहुत जोरदार बात है। सीताराम। कइसे मनाओ राम, कइसे मनाओ, ए भोले बाबा तोला कइसे ए कइसे मनाओ राम, कइसे मनाओ, ए भोले बाबा तोला कइसे मनाओ। ए भोले बाबा तोला कइसे मनाओ राम, ए भोले बाबा तोला कइसे पार्वती मैया दाई भोले बाबा ला कहे सिया राम। अउ सुंदरी ये कइसे पूछन लागे राम, हे, कइसे मनावं राम। जय हो। ये भोले बाबा तोला कइसे मनावं रामा, ये भोले बाबा तोला कइसे मनावं रामा, हे भोले बाबा तोला। जय हो। कइसे मनावं रामा, कइसे मनावं, ये भोले बाबा तोला कइसे मनावं। आवव। जतिक झन हमर दाई माई, हमर बहिनी माई, अउ ये बेटी माई मन बइठे हे, तुही मन सबके सब माता पार्वती हो कही सियाराम। हाँ, चलो तो पार्वती दाई मन अपन अपन बर जोरदार हाथ उठा के बलाव, अपन अपन बर। अउ ये मन ला भगवान के कथा म लगाव, ठीक हे? चलो, बोलिए पार्वती मैया की। ठीक। अउ हमर पुरुष वर्ग म जतका झन बइठे हे, ये मन सबके सब अवघट दानी भगवान शंकर हरे कहे सियाराम। चलो शंकर भगवान मन घलो अपन अपन बर जय बला, अउ मन ला जोरदार कथा म लगाव। बोलिए शंकर भगवान की, श्री शिवाय। इहाँ मन बीजानु का हवा? जानथो? पूरा प्रदीप मिश्रा छत्तीसगढ़ में तहलका मचा दे हे सियाराम। श्री शिवाय, हर हर। आओ। पार्वती दाई भगवान शंकर ला पूछत हे, अई कस हो भोला, मैं पूछथों तोला, एक ठन बात आज ले समझ में नइ आय मोला। अउ इही बात ला भगवान, अई थोकिन बता देते मोला कथे सियाराम। भगवान शंकर कथे, का तोला समझ नइ आय वो? पार्वती मैया कथे, भगवान, रात लागे न बिकाल भगवान, अई बेरा लागे न कुबेरा सियाराम, अवघट लागे न डेरा कथे सियाराम। जिही कर बइठा, उही कर तो चालू हो जाथे सियाराम। काला कथस वो? पार्वती मैया कथे, महाराज, तुम पुनि राम, राम दिन राती, और सादर जपहु अनंग आराधी। कहे सियाराम। पार्वती मैया कथे, भगवान, रात लागे न बिकाल, बेरा लागे न कुबेरा, अवघट लागे न डेरा, जिही कर बइठा तोर चालू हो जाथे। राम, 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 राम कथे सियाराम। त जेकर नाम ला ते 24 घंटा लेथस भगवान, ए राम कोन ए सियाराम? इही ल मोला बता। भगवान शंकर कथे, आज ले राम ला ते नइ जानेस वो? ये बताओ दाई हो, छाती में के झन जानथो राम ला वो? के झन जानथो? सब झन जानथो? राम कोन ए? हाँ, मैं शुरू के हूँ ना, मोर हा सुने के, झांकी हा देखे के, समझ नइ आना, आना बाद के बात हे, लेकिन मोर हा समझ आना चाहिए सियाराम। राम कोन ए? कबीर साहेब के कहना हे, रमे निरंतर आत्मा, सब घट आठो याम, ताही से संत बुद्ध जन, तासु को कहे राम। हे सियाराम, ये दोनों आंखी के बीच ला त्रिकुटी कथे दाई हो। का कथे? त्रिकुटी। अउ ये त्रिकुटी में सबके प्राण हे मैया। आप सबके शरीर में जो प्राण हे दाई, उही ह राम हरे सियाराम। राम कोई अउ नोहे कहे सियाराम। रमे निरंतर आत्मा, तुझ में, मुझ में, इसमें, इसमें, सब जगह जे रमे हे, उही तो राम हे वो। राम कोई थोरे। आवाज ले तुमन धोखा में हो कहे सियाराम। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समा है। जगत के कण कण में देखो, बस राम ही राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, और सब में राम समाया है। कहे सियाराम। राम अउ कोई नो हे दाई हो। आप सबके शरीर में जो प्राण हे, जो जीव हे, जो आत्मा हे, उही हा परमात्मा राम हे हो। पार्वती मैया पूछत हे, राम कोन हे? जेकर नाम ल ते जपथस कहे सियाराम। काबर? भगवान शंकर कथे, काबर? पार्वती कथे, महाराज, जौ नृप तनयत ब्रह्म किमि होई राम। और नारी विरह फिरहि मति भोरे। कहे सियाराम। पार्वती मैया कथे, महाराज, अगर राम ह ब्रह्म हरे, त वो राजा दशरथ के लइका कइसे हो जाही? राम ह ब्रह्म हे, त वो राजा दशरथ के बेटा नइ हो सके सियाराम। अउ यदि वो राजा दशरथ के बेटा हरे भगवान, त वो ब्रह्म नइ हो सके सियाराम। अगर वो ब्रह्म होतिस, तो माईलोगन के दुख में जंगले जंगल नइ रोतिस कहे सियाराम। हाँ, देख चरित महिमा सुनत भ्रमत बुद्धिमति मोरी। ओकर चरित अउ ओकर लीला देख के मोर बुद्धि हे तेन भ्रमित होगे महाराज। इही ल बता, काबर ब्रह्म कथे कोन ला? ध्यान दू दाई हो, ब्रह्म कोन ला कथे? एकर हवा चलत हे नइ चलत हे सियाराम? ले देखे, कॉलेज वाली नोनी मन कथे नइ चलत हे भाई। अब होई, अगर हवा नइ चलतिस बहिनी, त हमन जिंदा नइ रहतेन। जाने, हवा चलत हे, लेकिन दिखत नहीं। इही हा ब्रह्म के स्वरूप हे। अनुभव तो होथे, लेकिन दिखाई नहीं दे। मानसकार गोस्वामी जी महाराज साफ लिखथे, शांतम शाश्वतम प्रमेयम अनघम। ये ब्रह्म के स्वरूप हे कहे सियाराम। पार्वती मैया कथे भगवान, यदि राम ब्रह्म हरे सियाराम, त वो मनुष्य कइसे होइस? इही बात ल मोला बता कथे सियाराम। ये माटी के काया रे भैया, ये माटी हो जाही राख। ए माटी के काया वो दीदी माटी हो जाही राख। हे माटी के काया रे भैया माटी हो जाही राख। कर ले राम के भजन ला। सिया राम के भजन ला, कर ले राम के भजन ला, चोला तर जाही राम। ए माटी के काया गा भैया, माटी हो जाही राम। हे माटी के काया वो दीदी, माटी हो जाही राम। जले तोर बन कस लकड़ी के जरे बन घासा, पांच रतन के काया जरे हुआ उड़ाई आकाशा। हे हाड़ा जले तोर बन कस लकड़ी के जरे बन घासा, पांच रतन के काया जरे उड़ाई आकाशा। कर ले राम के भजन ला। सिया राम के भजन ला, राम के भजन ला, चोला तर जाही राम। ये माटी के काया रे भैया, माटी हो जाही राम। ये माटी के काया वो दीदी, माटी हो। ये ले। आज पार्वती मैया भगवान ला पूछत हे, महाराज, राम ला तुमन ब्रह्म हरे कथो, तब ये दुनिया में मनखे बन के काबर आइस सिया राम? इही कथा ल मोला बता कथे सिया राम। भगवान शंकर कथे, बढ़िया बात पूछे हस पार्वती, ध्यान लगा के सुन, तब समझ में आही दाई हो। ये दुनिया में सिया राम भगवान मानव शरीर धारण करके आथे पार्वती, ओकर एक ठन कारण नहीं हे कहे सिया राम। ये दुनिया में वो ब्रह्म मानव शरीर धारण करके आथे मनुष्य बन के दीदी हो, ओकर एक ठन कारण नहीं हे वो, अड़बड़ अकन कारण, जेमे से एक कारण ला मैं तोला बतात हंव पार्वती। सती वृंदा नाम के एक परम सती नारी रिहिस पार्वती, जे भगवान ला श्राप दिस हे सिया राम, तेकरे सेती भगवान हे ते मनखे बनिस हे सिया राम। भगवान का बनिस हे दाई हो? मनखे। काबर? वृंदा नाम के परम सती नारी, जे भगवान ला श्राप दे दिस सिया राम, अब ओकरे श्राप के कारण भगवान हे तेन मनुष्य बन के कहे सिया राम। पार्वती कथे, महाराज, ए सती वृंदा कोन हे? अउ भगवान ला काबर श्राप दिस? कइसे श्राप दिस? इही कथा ला मोला बता कथे सिया राम। भगवान शंकर कथे, बढ़िया पूछे हस, ध्यान लगा के सुन। राक्षस कुल में पार्वती काल नेमी नाम के राक्षस रिहिस हे वो, ओकरे घर में ये वृंदा के जनम होइस हे सिया राम। काकर इहाँ? काल नेमी के घर में। अब ये कोन हे? राक्षस। एकरे घर में वृंदा जइसे बेटी के जनम होइस। संत मन के कहना हे बहिनी हो, पुत्री पवित्र किए कुल दोऊ, जे घर में बेटी के जनम होथे, ओ घर के सब चीज हे तेन बदल जाथे कहे सिया राम। जे घर में बेटी बहू बन के जाथे मैया, वो घर के पूरा संस्कार बदल जाथे दाई हो। एकरे सेती कवि हे तेन किहिस कहे सिया राम। रोली कुमकुम चंदन का त्योहार नहीं होता, रक्षाबंधन का पुनीत पावन त्योहार नहीं होता। वो घर घर नहीं होता सियाराम, जिस घर में तुम्हार जैसे बेटियों का अवतार नहीं होता, तुम जैसे बेटियों का अवतार नहीं होता, कहे सियाराम। हैं? तुही मन तो घर ला सजाथो दाई। उद्भव स्थिति संहार कारिणी, तुही मन दुनिया ला सिरजाने वाली हो मैया, अउ तुही मन दुनिया के चलइया हो दाई हो, अउ समय परे में तुही मन ये दुनिया के नाश करने वाली हो, कहे सियाराम। भगवान शंकर कथे, कालनेमी के घर में वृंदा के जन्म होइस। कालनेमी कथे कोन ला? काल मने समय और नेमी मतलब चक्र। ये जो समय के चक्र चलत हे सियाराम, एला कथे कालनेमी, कहे सियाराम। ओकरे घर में वृंदा के जन्म होइस पार्वती, जेन भगवान विष्णु के परम भक्तिन हे, कहे सियाराम। कालनेमी राक्षस हे तेन ह पार्वती बेटी ला सुंदर संस्कार दिस हे सियाराम। पाल पोस के अपन बेटी ला सुंदर बड़े करिस, कहे सियाराम। बेटी जब सज्ञान होइस बहिनी हो, कालनेमी हे तेन अपन बेटी के बिहाव घलो करिस। हर माँ बाप के सपना रथे कि जे लइका ला मैं पाल पोस के बड़े करे हों सियाराम, ओ लइका के दू बीजा जौन ला टिकहूं, कथे सियाराम। कालनेमी अपन बेटी के बिहाव करिस और कालनेमी के जो दमाद बनिस, ओकर नाम रहिस हे जालंधर, कहे सियाराम। अब ये कोन हे? यहू राक्षस हरे सियाराम, जेकर घर में बेटी के जन्म होइस, वहू राक्षस, जिहां बहू बन के गिस, वहू राक्षस, कहे सियाराम। लेकिन वृंदा परम सती नारी हे सियाराम, पतिव्रता धर्म के पालन करने वाली हे पार्वती, जेकर पतिव्रता धर्म के आगे देवता घलो हार माने, कहे सियाराम। नारी में वो शक्ति हे दाई हो, एकरे सेती संत मन कथे का, सुन संगवारी तोला सुनावंव। ये नारी के महिमा हावे अपार। अउ काला बतावंव मैं ये नारी महिमा। देवता घलो नहीं पावय पार। काला बतावंव मैं ये नारी महिमा। दाई हो, ये तुम्हर शक्ति हे, अपन शक्ति ल पहचानो। एकर सेती ये बात ला मैं रखत हंव। काला बतावंव मैं ये नारी महिमा। देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। सुन संगवारी तोला सुनावंव, सुन संगवारी तोला सुनावंव, नारी के महिमा हावे अपार। घलो नहीं पावय पार, काला बतावंव ये नारी महिमा। अरे काला बतावंव मैं ये नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। एक नारी हे सती अनुसुईया, एक नारी हे सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु ला लइका बनाए, सात धार के गोरस पिया के, सात धार के गोरस पिया के, लक्ष्मी उमा ला बहू बनाए। बतावंव ये नारी महिमा, हे काला बतावंव ये नारी महिमा, देवता घलो नहीं पाय, काला बतावंव ये नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव ये नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार, काला बतावंव ये नारी महिमा, देवता घलो नहीं पावय पार। ये हरे नारी। भगवान शंकर कथे पार्वती, वृंदा परम सती नारी रिहिस यारा, अउ जेकर पतिव्रता धर्म के कारण देवता मन घलो जालंधर के बाल बांका नइ कर सके हे सियाराम। हालांकि ये मन राक्षस हे। जालंधर कोन हे बहिनी? राक्षस। जेकर घर में वृंदा जनम होइस वो कोन हे? राक्षस। लेकिन वृंदा परम सती नारी हे, एकरे सेती ओकर बाल बांका नइ कर सकत हे। पार्वती पूछथे, महाराज, राक्षस कोन ला कथे? काबर? बड़े बड़े झांकी मंडली वाला मन अभी होइस हे, भयंकर बड़े बड़े राक्षस लारी तेरी लारी। देखे हो कि देखे हो जी? 20 फीट, 25 फीट, 30 फीट। आदमी का समझथे, ई मन राक्षस कथे सियाराम। धोखा मत रहो दाई हो। मैं शुरू से केहेंव ना, झांकी ह केवल देखे के, देख अउ भुला जा। अउ हमर सादा मंडली मन एला सुन, गुन अउ धुन। राक्षस कथे कोन ला, ध्यान से सुनहू। बाढ़े खल बहु चोर जुआरा, जे पर धन लंपट पर दारा। राक्षस कथे कोन ला? मात पिता अन देवा, साधु संग करावहि सेवा, जिनके यह आचरण भवानी, सो सब निशिचर सम यह प्राणी। जे अपन दाई ददा के सेवा नइ करे, ए हरे राक्षस। जे मांस मदिरा के सेवन करथे, ए हरे राक्षस। जे दुनियादारी में लगे रथे, जुआ, चित्ती, चोरी, चकारी, ए हरे राक्षस कहे सियाराम। जे पर धन, जे दूसरा के धन ला हरण करथे, जे दूसरा के नारी ऊपर गलत दृष्टि डालथे सियाराम, इही मन ह राक्षस हरे पार्वती। भगवान शंकर हे ते बतावत हे कहे सियाराम। ओ बड़े बड़े निकालथे ते नोहे गा, ओ केवल संकेत। अब हमला देखना हे, अतका अकन बुराई में से एको ठन बुराई हमर मन के जिंदगी में तो नहीं हे ना? खोजना हे। दुर्गुण के दूसरा नाम राक्षस अउ सद्गुण के नाम देवता। हर इंसान के जीवन में दोनों चीज हे। सुमति कुमति सबके उर रही। भगवान सबके चीज में दोनों डाले हे दाई हो। ये मैंने कहा, राम जड़ चेतन गुण दोष मय हो राम। ये रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा। भगवान ये दुनिया ला दो ठन चीज से बनाए हे, दिन रात, सुख दुख, आना जाना, नारी पुरुष, हर दू ठन हे। एक ठन में नहीं चले सियाराम। वइसने हर आदमी के जीवन में अच्छाई हे अउ बुराई हे सियाराम। जे अपन बुराई ला प्रदर्शित करथे सियाराम, उही ला राक्षस कथे बहिनी हो। अउ जे अच्छाई ला प्रदर्शित करथे, ओला देवता कथे, कहे सियाराम। अब हमला अपन आप ला चेक करना हे सियाराम, कि हमन राक्षस वाले ग्रुप में आथन कि देवता ग्रुप में आथन, कहे सियाराम। हाँ? आज भगवान शंकर बतावत हे पार्वती, हालांकि राक्षस कुल में जन्म लीस, बहू बन के राक्षस के घर में गिस, लेकिन अपन धर्म से वो नी डिगिस सियाराम। परम सती नारी हरे पार्वती, जेकर पातिव्रता धर्म सियाराम बड़ा भारी रिहिस हे सियाराम। पार्वती कथे महाराज, सती कोन ला कथे? घेरी बेरी वृंदा ल तुमन सती, सती, सती कथो, त सती कोन ला कथे? ध्यान दू बहिनी हो। राम एक ही धरम, एक व्रत नेमा, ये रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम। पार्वती पूछत हे महाराज, सती कोन ला कथे? कोन माईलोगन ला सती नारी कथे सियाराम? भगवान शंकर कथे पार्वती, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा कथे सियाराम। जे नारी ह मन से पार्वती, वचन से अउ वचन से सियाराम, मन वचन अउ कर्म से अपन पति के सेवा करथे कहे सियाराम। मन से, वचन से अउ कर्म से जे नारी अपन पति के सेवा करथे, जे नारी अपन पति से प्रेम करथे, ओला कथे दाई हो सती। ठीक हे, मन से, वचन से अउ कर्म से कहे सियाराम। काबर बहाथे? ए दुनिया में हर आदमी के जीवन में तीन ठन पाप हे सियाराम। सबके जीवन में तीन पाप, मनसा, वाचा, कर्मणा। अउ मन के तीन पाप, ईर्षा, द्वेष, अहंकार कथे सियाराम। जे बहिनी के जीवन में दीदी, जे बहिनी के मन में सियाराम ईर्षा नहीं हे, द्वेष नहीं हे, अहंकार नहीं हे, उही ह सती नारी हे कहे सियाराम। तीन ठन वाणी के पाप, जे बहिनी झूठ नी बोले, जे बहिनी ठाकुर सिहाती नी बोले, अउ जे बहिनी कठोर वचन नी बोले सियाराम, ये तीन ठन पाप जे बहिनी जिंदगी में नहीं हे, उही सती नारी हे कहे सियाराम। तीन ठन कर्म के पाप, जीव हत्या नहीं करना, अधर्म नहीं करना अउ व्यभिचार नहीं करना कहे सियाराम। जे नारी के कर्म में ये तीन चीज नहीं हे, उही सती नारी हे। तीन तिया नौ। तीन तिया कतका होइस नोनी हो? नौ। मन के तीन पाप, वाणी के तीन पाप, कर्म के तीन पाप, ये होगे नौ। नौ ठन पाप जेकर जीवन में नी रहय पार्वती, ओला कथे सती कहे सियाराम। काबर? नौ के अंक हा पूर्णांक के सियाराम। नौ के पहाड़ा ला ते 10 बार पढ़बे, नौ चाही। चलो पढ़ के देखो लइका मन। ए नोनी। वाह। अब वइसे झाग खवा दिस गा। 9 एकम 9 दूनी 8 अउ 1, 8 अउ 1 वो, 9 तिया 7 अउ 2, 9 चौक 6 अउ 3, 9 पंचे 45, 5 अउ 4, 9 छेका 4 अउ 5, 9 सत्ते 3 अउ 6, 9 अट्ठे 7 अउ 2, 9 नियम 1 8, 9 दहम 9 जइसे ये पूर्णांक के, अउ जे माईलोगन के जीवन में ये नौ ठन पाप नइ रहय, ओला कथे सती। मैं निवेदन कर दंव, जेन मन ह गुरु बनाथे अउ कान फुकाथे, त कान फूके के पहिली गुरु जी ह कसम खवाथे सियाराम। जे जे मन गुरु बना हो, अपन अपन आप ला चेक करो कि गुरु बनाए हो, जब कान फूकिस त गुरु कसम खवाइस त नइ खवाइस। जे गुरु ह कसम नइ खवा हे सियाराम, अउ कान ला फूके हे भइया, ओ तोला धोखा देवत हे कहे सियाराम। ओ सही गुरु नो हे, ओ लबारी धंधा वाला हे। कान फूके के पहिली गुरु कसम खवाथे, आज के बाद ते कसम खा, तोर जिंदगी में नौ ठन पाप नइ होना चाहिए कथे सियाराम। भज प्यारे मन सीताराम, चंदन हे मोर देश के माटी। अरे तपोभूमि ये गाँव ये राम, इहाँ के नारी मन सीता ये राम। अउ भइया सब राम, राम हे राम। चंदन हे मोर देश के माटी, हे चंदन हे मोर देश के माटी, तपोभूमि ये राम, इहाँ के नारी सीता ये राम। अब सब राम, राम, भइया मन सब राम, राम। Hello, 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 hello. Hello, hello, hello. आज भगवान शंकर माता पार्वती ला बतावत हे, पार्वती, परम सती नारी वृंदा, जेकर पतिव्रता धर्म के कारण जालंधर पूरा दुनिया थर्रा दे हे सियाराम। आज देवता मन हे तेन हक खा के प्यार करही। अउ हक खाए के बाद में सियाराम अपन अपन जान ला बचाए बर एती ओती भागे हे सियाराम। भाई हो, जालंधर के पाप इतना बढ़ गे, धरती पाप के भार से सबे बर लग गे सियाराम। धरती हे तेन पाप के भार ला बोहे नइ सकत हे पार्वती। धरती हे तेन गाय के रूप बना के आज ब्रह्मा जी करा गे हे सियाराम। धरती गाय के रूप बना के ब्रह्मा जी करा गे हे। अपन दुख ला बतावत हे भगवान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान। आज कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान हे सियाराम। ये वही भारत के माटी हे भगवान, जिहाँ अपन दाई ददा ला देवता कहि के पूजा करे जाय सियाराम। आज दाई ददा के सम्मान नइ होत हे सियाराम। ये वही भारत भूमि हे, जिहाँ गाय ला गौ माता कहि के पूजा करे जाय सियाराम। आज गौ माता नंदावत जात हे सियाराम। आदमी 50,000 रुपया कुकुर पोस लिही सियाराम, लेकिन घर में गौ माता नइ रखे। हाँ? अउ जे मन रखे हे, ओ मन दूध के बेच के बने बने रखे हे सियाराम। गाय दूध देना बंद करिस, 250-300 रुपया में कटनी वाला कर देथे हे सियाराम। बड़ा विडंबना हे। आज धरती पाप के भार से दबत हे। बहू बेटी मन अस्मत लूटे जावत हे सियाराम। ए धरती के भार हरे बर भगवान, कोई ना कोई रूप में ये दुनिया में आथस सियाराम। आज ये धरती के भार ल हरे बर आज ते भगवान हे सियाराम। देख ले दाई हो, आज ये दुनिया में इतना पाप बढ़ गे हे, जेकर ठिकाना नहीं हे। नान नान लइका मन हे तेन गुटखा दंदोरत हे कहे सियाराम। हाँ? नान नान लइका मन बीड़ी चमकावत हे सियाराम। पढ़इया नान नान लइका मन दुनिया भर के नशा करत हे कहे सियाराम। अब विचार करो का होही ये देश के। सज्जनों, है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ की गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात बताता हूँ। ये वही भारत की भूमि है। काले गोरों का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है। ये वही भारत के भूमि है, जिहाँ सब ला समान भाव से देखे जाए, पर आज नशा के कारण एक भाई दूसर भाई के जान लेवत हे सियाराम। बहिनी अउ भाई के बीच नइ जमत हे। का कारण? नशा के कारण। भाई कोन ला कथे सियाराम? ओ बहिनी ला पूछ, जेकर नौजवान भाई ये दुनिया छोड़ के चल दे हे। ओ बहिनी रोज चार आंसू रोथे, काश मोर भाई ये दुनिया में सलामत रहतिस। हर समय मोर भाई हे ते मोर पाछू में खड़े रहतिस कहे सियाराम। पर आज अनाचार पापाचार बढ़त जावत हे सियाराम। धरती दाई गौ माता बन के भगवान ला पुकारत हे, प्रभु अवतार ले ले भगवान, अवतार ले ले प्रभु, अवतार ले ले कथे सियाराम। ये अवतार ले लो हे प्रभु जी राम, अब धरती में अवतार ले लो राम। ये अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती में अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती में अवतार ले लो राम। हे धरती के भार हरे बर, हे धरती के पापी मन के नाश करे बर, पापी मन के मानव रूप अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो, हे अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो। ये अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो, अवतार ले लो हे प्रभु जी, अब धरती मा अवतार ले लो। अइसे धरती मैया हे ते गाय के रूप बना के दाई हो, सतलोक में गे हे, ब्रह्मलोक गे हे, अउ भगवान ला जाके विनती करत हे, कहे सियाराम, ये बात ला मैं एकर सेती कहत हों सियाराम, ए दुनिया ला तीन झन चलाथे बहिनी हो। पहला सती नारी, दूसरा संत, अउ तीसरा सुर, सुर मने देवता। ये दुनिया काकर सेती सलामत हे? सती के सेती। ये दुनिया काकर सेती सलामत हे? संत के सेती। आगी लगे आकाश में, झरझर गिरे अंगार, संत न होता जगत में तो जल मरता सारा संसार। ये दुनिया संत बचा के रखे हे। ये दुनिया कोन बचा के रखे हे? सुर मने देवता। अउ सती कोई अउ नोहे ना, यहाँ जतका झन मोर माता बहिनी मन बइठे हो, तुही मन हरो कहे सियाराम। अपन धरम के निर्वहन ला ईमानदारी से करो बहिनी। तुमन आदि शक्ति दुर्गा हो दाई हो, तुही मन कालिका, तुही मन चंडी हो कहे सियाराम। आज ब्रह्मा जी रहय ते देवता मन के पुकार ला सुन के कथे, धैर्य धरो देवताओं, शांत, शांत, शांत कथे सियाराम। तुंहर मन के दुख के निवारण सियाराम, श्री हरि विष्णु हे तेन कर सकथे भैया, मोर हाथ में कुछ नहीं हे। ओकरे कर तुमन जाव कथे सियाराम। देवता मन तुरंत भगवान विष्णु कर बैकुंठ में गिस अउ जाके बतावत हे भगवान, आज जालंधर के पाप इतना बढ़ गे हे भगवान, जेकर पाप के भार ला मैं बोहे नहीं सकत हूँ प्रभु। ये पाप के भार ला उतारे बर ते अवतार ले लेते भगवान कथे सियाराम। भगवान विष्णु कथे मारे बर वो बैरी ल ही मार देतेंव सियाराम। जालंधर ला मारे बर मैं ही मार देतेंव, लेकिन अगर वो जालंधर ला कोनो मैं मार दूं सियाराम, ब्रह्मा के लेख हे तेन बिगड़ जही कथे सियाराम। काबर? जालंधर के मरना हा भैया भगवान शंकर के हाथ में लिखा हे सियाराम। काबर? ओकर जनम देने वाला घलो शंकरे हरे हे सियाराम। हाँ? जालंधर के जन्मदाता कोन हे? शंकर भगवान। अउ मारही कोन? शंकरे भगवान हे सियाराम। जालंधर के जनम कइसे होय दाई हो, आप सब ला मालूम हे। भगवान के शंकर के तीसरा नेत्र से जो क्रोध के ज्वाला निकलिस हे मैया, उहिचे ले जालंधर के उत्पत्ति होहे हे सियाराम। अउ ये मारही तो शंकरे जी हा, लेकिन बल से शंकर भगवान हा सियाराम जालंधर ल वहू नइ मार सके कहे सियाराम। काबर एकर पाछू में एकर मई लोगन खड़े हे सियाराम। जब तक के सती वृंदा हे भैया, जालंधर ल कोई नइ मार सके सियाराम। बल से जालंधर हे ते नइ मरे कहे सियाराम। जालंधर ला मारना हे भैया तो छल करे बर लागही, तब ये मरही। काबर सती वृंदा के सतीत्व इतना हे, ओकरे शक्ति में जालंधर हे ते भुंकरत हे कहे सियाराम। देवता मन कथे भगवान बल से नइ मरे, छल कर, लेकिन ये बैरी ल मार सियाराम। भगवान विष्णु कथे ठीक हे भाई, शांत रहो कहे सियाराम। राम छल करि टारेव तासु व्रत हो राम। ये राम सिया राम, राम सिया राम, सिया राम। छल करि टारेव तासु व्रत प्रभु सुर कारज कीन। जब तेहि जानेव मरम तब श्राप कोप करि दीन। दाई हो, वृंदा के पतिव्रता धर्म ला खंडित करे बर भगवान विष्णु ह छल करे हे सियाराम। कइसे छल करिस? डुप्लीकेट जालंधर बन गे कहे सियाराम। जालंधर के रूप बना के मैया भगवान विष्णु हे तेन ह दाई सती वृंदा करा चल दिस कहे सियाराम। सती वृंदा के नियम रहे सियाराम, जालंधर जब घर से निकले तब वो ध्यान लगा के बइठे दाई, अउ ध्यान से तब उठे कब? जब जालंधर आके ओला उठाय कहे सियाराम। इतना वो ध्यान करे, भगवान हे तेन जालंधर बन के आइस, अउ आके वृंदा ला कथे, वृंदा, ध्यान तोड़, आंखें खोल, कुछ तो बोल, तोर पति जालंधर आगू खड़े हे, हे सियाराम। लेकिन वृंदा के ध्यान नइ टूटत हे सियाराम। भगवान फेर कथे, वृंदा, ध्यान ला तोड़, आंखी खोल, कुछ तो बोल, तोर पति जालंधर आगू खड़े हे, हे सियाराम। परम सती नारी ए मैया, ओकर ध्यान खंडित नइ होवत हे सियाराम। भगवान रहय ते माया के प्रसार करिस कहे सियाराम। माया फैलाइस दाई। अउ जइसे ही माया फैलाइस, वृंदा के कान में भगवान के शब्द चल दिस का, वृंदा, ध्यान ला तोड़, आंखें खोल, कुछ तो बोल, तोर पति जालंधर हे ते समर विजेता बन के आहे, हे सियाराम। जइसे ही कान में आवाज गिस, वृंदा रहय ते ओला अपन पति जान के मैया ध्यान में बइठे रहय, तेकर ले उठ गे कहे सियाराम। आज जइसे ही वृंदा ह सियाराम ओला अपन पति समझिस हे दाई हो, वृंदा के जीवन में पाप हे तेन आगे कहे सियाराम। राम राम सीताराम। सती कोन ला कथे? उत्तम के मन अस बस माही, सपनेहुँ आन पुरुष जग नाही। जागत तो जागत, सपना में भी जो दूसरा पुरुष ला नहीं देखे, ओला कथे सती। वृंदा धोखा खा गे, भगवान जालंधर बन के खड़े हे, ओला अपन पति समझ गे कहे सियाराम। मोर पति आगे कहिके मइया, वृंदा बइठे रहय ते ह दाई, जगह ले जइसे उठ के रेंगिस, ओकर पातिव्रता धर्म खंडित होगे कहे सियाराम। राम राम सीताराम। जइसे ही ओकर धर्म खंडित होइस, भगवान शंकर त्रिशूल निकालिस अउ जालंधर के गर्दन ला धड़ से अलग कर दिस सियाराम। आज जालंधर के मुड़ी हे ते वृंदा के आगू में गिरिस कहे सियाराम। वृंदा जब अपन पति के मुड़ी ला देखे, नहीं स्वामी, नहीं, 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 पतिदेव, नहीं, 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 स्वामी, नहीं, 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 महाराज। आज मोर से कइसे पाप होगे भगवान। जीवन भर मन करम वचन से तोर सेवा करेंव स्वामी, आज मोर मन में कइसे पाप आगे सियाराम। आज मोर मांग के सिंदूर, हाथ के चूड़ी, पाँव के महुर उजड़ गे कहे सियाराम। दाई हो, पति हे तब नारी के गति हे सियाराम, पति के बिना नारी के जीवन में दुर्गति हे दाई हो। आज वृंदा के पति हे तेन मर गे माँ, वृंदा कलप कलप के रोवत हे, स्वामी, नहीं, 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 स्वामी। नहीं, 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 महाराज। जिनगी बिरथा हे राम, तोर बिना स्वामी मोर जिनगी बिरथा हे राम। तोर बिना धनी मोर जिनगी बिरथा हे राम। स्वामी, आज तोर बिना ये जिंदगी ला मैं कइसे जीहूँ मालिक? तोर बिना मैं नइ जी सकंव स्वामी। जिनगी बिरथा हे राम, जिनगी बिरथा हे राम, तोर बिना स्वामी मोर जिनगी बिरथा हे राम, तोर बिना धनी मोर जिनगी बिरथा हे राम। स्वामी, तोर बिना मैं नइ जी सकंव स्वामी। आजा राम, आजा राम, आजा राम। तोर बिना ये जिंदगी ल मैं कइसे जीहूं स्वामी? मैं तोर बिना नइ जी सकंव स्वामी। जीवा बिना देह, नदी बिना वारी राम, तैसे ही नाथ पुरुष बिना नारी राम। पति हे तब नारी के गति हे स्वामी, पति के बिना नारी के जीवन के गति नइ हे वाले। मैं तोर बिना नइ जी सकंव स्वामी। सात भांवर सात जनम के बंधना राम, बीच मझधार म धनी छोड़े मोला राम। सात भांवर ला सात जनम के बंधन कथे वाले। आज बीच मझधार में मोला छोड़ के चल दे स्वामी। मैं तोर बिना नइ जी सकंव स्वामी। मांग के सिंदूर राजा, हाथ के चूड़ी राम, पाँव के महुर जोड़ी, माथ के बिंदिया राम। नारी बर पति 16 सिंगार होथे स्वामी। आज मोर सब कुछ लूट गे महाराज। आजा स्वामी। स्वामी। नहीं, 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 स्वामी। नारी बर पति हे तेन 16 सिंगार होथे स्वामी। आज ते मोला छोड़ के चल दे कहे सियाराम। दाई हो, छल करि टारेउ तास व्रत, प्रभु सुर कारज कीन। देवता मन के काम ल करे बर भगवान जालंधर बन के वृंदा संग छल करिस। जब तेहि जानेउ मरम तब, श्राप कोप करि दीन। वृंदा मैया जब पता चलिस कि मोर साथ ये छल करे हे, ये भगवान विष्णु हे, वृंदा मैया रहा तेन कथे भगवान, अरे तोला तो करुणा के सागर कथे सियाराम, तोला कृपा के सिंधु कथे भगवान। का इही तोर करुणा हे सियाराम? बचपन से लेके आज तक के भगवान, मैं मन वचन कर्म से तोर सेवा करे हों भगवान, इही मोर पूजा के फल दे हस कथे सियाराम। जा, मैं तोला श्राप देवत हों सियाराम। आज मोर पतिव्रता धर्म ला खंडित करे बर, एक नारी के सतीत्व ला डिगाए बर, ते मोर पति के रूप धारण करके मनुष्य बन के आएस हे सियाराम। जा, मैं तोला श्राप देवत हों सियाराम, ये धरती में ते मनखे के रूप में अवतार लेबे हे सियाराम। ये पहला श्राप। दूसरा श्राप, मोर पति ला मारे बर तुमन छल करे हो सियाराम। आज मोर पति मरे हे, जब ते मनुष्य के रूप में जन्म लेबे भगवान, त तोरो नारी के हरण मोर पति करही कथे सियाराम। ये दूसरा श्राप। तीसरा श्राप, तोला कृपा सिंधु भक्त वत्सल कथे, लेकिन तोर छाती पथरा हो गे सियाराम। जे आज नारी के सिंदूर ल मिटा देस। जा, मैं तोला श्राप देथों भगवान, ए दुनिया में ते पथरा हो जा सियाराम, ते पथरा हो जा कथे सियाराम। आज के बाद ये दुनिया में ते पथरा हो जा सियाराम। अउ अइसन अइसन पथरा नइ बनव भगवान। आज मोर जइसे सती नारी के जीवन म भगवान ते कलंकित करे हस सियाराम। एकर सेती तेहा करिया पथरा बनबे कथे सियाराम। कोन बने करिया पथरा दाई हो? सालिग्राम। बोल सालिग्राम भगवान की। मैया वृंदा हे ते श्राप देके भगवान ला सालिग्राम करिया पथरा बना दिस। आज भी गंडकी नदी के तीर में सालिग्राम विराजमान हे। ये तुंहर में शक्ति हे सियाराम, जो भगवान असन ला पथरा बना देथे। भगवान विष्णु कथे वृंदा, ते मोला श्राप देथस वृंदा, मैं तोर श्राप ला धारण करत हंव वृंदा, पर महूं तोला तीन ठन वरदान देवत हंव कथे सियाराम। भले ते मोला श्राप दे हस, लेकिन मैं तोला वरदान देवत हंव वृंदा। जा, मोर वरदान हे, ए दुनिया में ते लक्ष्मी के रूप में अवतार लेबे कथे सियाराम। पहला वरदान। दूसरा, ये दुनिया में जेन मन सनातन धर्म ला मानथे वृंदा, ओ सब सनातन धर्म ला मनइया के घर में सियाराम तुलसी के चांवरा में तुलसी के रूप में तोर पूजा होही कथे सियाराम। ये दूसरा वरदान। तीसरा वरदान, जब कोई भी धार्मिक अनुष्ठान करही अउ भगवान ला भोग लगाए बर प्रसाद बनाही, तब वो प्रसाद में तुलसी के पत्ता ला नइ मिलाही, वो प्रसाद में भोग नइ लगावंव कथे सियाराम। 24 घंटा मोर मुड़ी में ते विराजमान रहिबे वृंदा, जा मैं तोला आशीर्वाद देवत हंव कथे सियाराम। ये तुंहर में शक्ति हे बहिनी हो, तुमन चाहो तो भगवान ला पथरा बना सकथो सियाराम। ये नारी में शक्ति हे कथे सियाराम। अब मोर एक ठन कारण हे ना, आज अगर दुनिया सलामत हे तो तुंहर जइसे सती नारी के कारण। आज अगर हम जिंदा हन तो सत मन के कारण। आज हम जिंदा हन तो भगवान के कारण हे सियाराम। एकर सेती अपन अपन धर्म के पालन करो बहिनी हो, ईमानदारी से निर्वहन करो हे सियाराम। काबर? मन के समुंदर में अरे तौरा जइसे कमल संग पानी, बड़ मुश्किल में मिले हवय भैया रे जिंदगानी। राम नाम गाए मुक्ति बना ले, जाना सबला राम दुआरी। के समुंदर में तैरत हंव, जइसे कमल अस पानी। बड़ मुश्किल ले मिले हवय भैया रे ये जिंदगानी। राम नाम गा ले, मुक्ति बना ले, सिया राम गा ले, भव ले तर जाबे, जाना हे सबे ला राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे। मन के समुंदर में डूबत हंव, जइसे कमल अस पानी। बड़ मुश्किल ले मिले हवय भैया रे ये जिंदगानी। राम नाम गा ले, मुक्ति बना ले, सिया राम गा ले, भव ले तर जाबे, जाना हे सबे ला राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे। जय हो। हे राम नाम ह महामंत्र ये, गाथे सब अविनाशी। राम नाम ला गा ले रे पगला, कहाँ जाबे मथुरा काशी। हे राम नाम ह महामंत्र ये, गाथे सब अविनाशी। राम नाम ला गा ले रे भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। राम नाम गा ले, मुक्ति बना ले, सिया राम गा ले, भव ले तर जाबे, जाना हे सबे ला राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम, ये ले, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे, राम दुआरे ससुर राम दुआरे, राम दुआरे भैया राम दुआरे। भाई हो, आज सती वृंदा हे ते अपन पति के मुड़ी ला गोदी में धरे रहय दाई हो। योग अग्नि प्रकट करके आज सती वृंदा हे ते अपन आप ला जला के सती हो गे हे सियाराम। धन्य हे वो नारी ला मैया, जे अपन पति के मन वचन अउ कर्म से सियाराम मन लगा के सेवा करथे हे सियाराम। दाई हो, नारी बर पति देवता हे, मैं निवेदन कर दूं। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। पति कइसनो रहय, मन वचन कर्म से ओकर सेवा करो दाई हो। एला मैं नइ कहत हों, जब हमर दाई मन, हमर बहिनी मन के बिहाव करथे अउ बेटी के जब बिदा करथे सियाराम, त हमर दाई मन कोरा में बेटी बइठा के ही समझाथे, बेटी, 9 महीना ले मैं तोला कोख में बोहे हों सियाराम, 10वां महीना में तोला सिरजाय हों बेटी, का घाम, का छांव, तकलीफ सहि के तोला पाल पोस के बड़े करेंव सियाराम। आज देख तोला मैं तोला दू करत हों बेटी। ये दाई के कोरा ला तैं छोड़ के जात हस मोर हीरा। पर ये महतारी के एक ठन बात ला तैं गांठ बांध के रख लेबे कथे सियाराम। पति चाहे अंधा रहय बेटी, पति चाहे लूला लंगड़ा रहय मोर हीरा, दाई ददा जेकर हाथ में सौंप दिस, वही ला अपन जीवन के आधार मानना चाहिए सियाराम। ये हर दाई ददा समझा के भेजथे, अउ एकरे सेती तुमन ला धरम पत्नी कथे दाई। हाँ? पत्नी वोला कथे जो अपन पति ला पतन के रास्ता में जाए से बचाए, वो होगे पत्नी कहे सियाराम। अब अपन पति ला धरम के रास्ता में रेंगाए, एकरे सेती तुमन ला धरम पत्नी कथे सियाराम। हमन ला नइ कहे धरम पति। कथे, हमन ला कहिबे नइ करे। तुमन ला कथे धरम पत्नी, काबर तुमन कोनो पति ला पतन के रास्ता में जाए से तुमन बचाथो दाई हो। अउ पति ला धरम के रास्ता में रेंगाथो कहे सियाराम। एकर सेती मैं निवेदन करत हंव दीदी, अपन अपन धरम के पालन ल बहिनी मन लगा के करो, पति चाहे कइसनो रहय कहे सियाराम। अब एकर मतलब पुरुष प्रधान समाज में हमर भाई मन अइसे मत समझ जाव भाई कि ये बिचारी मन भोगते रहय कहे सियाराम। नहीं गा, तोर पीठ निच्चट चिटिया गे के बिचारी मन मचे भी त नइ करे। एक समय बात हे वो, एक झन आदमी रहय, वो आदमी लल्लक ले पी के आय घर में। अउ घर में जब आय त का चिखला, का पानी, लेर बेर, लेर बेर करत आय कहे सियाराम। यहाँ तक के एक किसम अंडा धरे रहय, वो चपकाय ओकर रसा साड़ी डहर चुचुआय कहे सियाराम। घर आय अउ अपन माईलोगन ला चिल्लाय, फलानी, मेरे लिए पापड़ और बिजौरी भूंजना, नहीं तो, नहीं तो, अइसे कहय। अउ अतकीच कहय तहन बिचारी घबरा जाय कहे सियाराम। काबर? पोलियो वाले काला लेवे ते हे जी। भाई, नींद परे हे, सिल उठा खचा दी तब। हे नी? नींद परे हे, बुलडोजर खचा दी तब। बिचारी डर के मारे निच्चट संडेवा गाड़ी कस होगे कहे सियाराम। काबर? रोज आदत, काम धाम नौरी मन बड़े बड़े। रोज कोनो डहर ले पी खा खाय, ये कोठ ला थेमती, ये कोठ ला थेमती, ये ला थेमती, अउ लड़बड़ लड़बड़ कर भांडी आय कहे सियाराम। अउ चिल्लाय वो फलानी, मेरे लिए साहू दुकान से अंडा लेके लाना, अउ चुनुन चानन भुर्जी बनाना। का करे बिचारी? गठिया दू चार पैसा धर रहा है, हम तुरंत लाय। उही करा के सियानी दाई है। ए हमर दाई बइठे कतकी उमर के। ए डोकरी दाई बइठे किसने? ओ दाई रहय तेन पूछिस फलानी, जब ते नवा नवा बहुरिया बन के आय हस, त तोर चेहरा हे तेन मार चिक्कन चिक्कन, छिरी छिरी दिखे कथे सियाराम। अब ते कइसे संडेवा गाड़ी कस होगे बेटी? ओ दीदी बताइस का बतावंव दाई, हमर घर के रोटी पी खाथे भैया, अउ खोर में आके चिल्लाथे सियाराम, फलानी मेरे लिए बना, फलानी मोर बर ये बना, नहीं तो कथे सियाराम। ओ कोई बार बात हे वो, दीदी कथे, हाँ, नहीं तो। अउ तो कुछ भी हो सकथे। भाई, नींद परे हे, पोलियो वाला काला लेबे, सिले धर के कचार दिही, बुलडोजर कचार दिही, कुछ भी कर दिही। अतकीच कथे, हाँ, दाई रहय ते ओकर कान में मंतर फूंकिस। काली वो रेगड़ू हा, बाहरे बरोबर रेंगत रेंगत आही, ओकर पैंट ढीला रही। अउ कोठ में आ, खोर में आ जब चिल्लाही, तभे काम करबे कथे सियाराम। ओकर कान में मंतर फूंकिस, वो त आदत बना डाले, अच्छा डरवाथों रे कहिके। फेर पी के एक कोट ल ठेमहत, ओ कोट ल ठेमहत आइस। मुहाटी म चिल्लाइस, फलानी, मेरे लिए कचौड़ी भूंजना, नहीं तो, नहीं तो। दीदी दोनों हाथ में अपन कनिहा ल जमा धरिस अपन ला। ओकर आगू म खड़े होइस, कथे, नहीं तो क्या कर लोगे तुम? क्या कर लोगे? क्या करेंगे भाई? जा कोनो का कोंटा कांटा लग जाएंगे सियाराम। बात समझ आत हे? दाई हो, पति अउ पत्नी हा जीवन रूपी गाड़ी के पहिया हे। अब तुमन करते जाहू, एमन हा दंदोरते जाही, थोरे चलही हे सियाराम। भज प्यारे बिन सीताराम। पीला बत्ती अबर के जल गए, मैं नहीं देख पा रहा। अंतिम भजन के साथ अभी गरबा में वो कहे सियाराम। जा, जा, हे अरे छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम। जय हो। कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना हे राम। कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना हे राम। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे बाली हर, बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी हर। द्रोण जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे बाली हर, बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी हर। सुख हो चाहे दुख हो भइया, हो, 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 सुख हो चाहे दुख हो भइया, राम के नाम लगाना हे, जाना, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे, जाना, जाना हे राम। कहूँ न जाना हे, कहूँ न जाना हे, कहूँ न जाना हे राम। कहूँ न जाना हे, कहूँ न जाना हे, कहूँ न जाना हे राम, कहूँ न जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। जा, जाना हे राम, छोड़ के जग संसार, सबला जाना हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री शिवा।